लगा, लगा, जल्दी लगा। देखा। हेलो, ए बेटा, हेलो। लगा तो दे, पहली कान ला दे ती। हेलो। हेलो, हाँ बेटा। हाँ, पाँव परत हँव। Hello, hello. अच्छा, पाँव परत हँव बेटा। पाँव परत हे वो। पाँव परत हँव, पाँव परत हँव। कोन अपन बेटा पाँव परत हे? मोर बका तरके। अच्छा, खुश रह बेटा, खुश रह। ते यार अब्बड़ दिन हो गे जा, 10 साल तक लौट के नहीं देखत हस भाई घर ला। हमन कैसे जिंदगी बितात तेला हमन जानबो। यहाँ तोर दाई के तबियत अब्बड़ खराब रहथे अउ महूँ तो साले सियानी बुद्धि हो गे, थक गे हँव बेटा। हाँ बाबू, ठीक हे। हाँ बेटा, एक कन घर आ जाते रे, अब बहुत दिन हो गे, कत्तिक कमाबे बेटा, बुढ़ापा सहारा बनबे के तोला बिहाए रहेन बेटा। देती। हेलो, हाँ बेटा, कब आत हस गा? हाँ माँ, पाँव परत हँव। हाँ माँ, मैं काली घर आवत हँव, ठीक हे? हाँ बेटा, हाँ बेटा, हाँ, हाँ। अउ माँ, तुँहर बर कुछ सरप्राइज हवे। का पाइस बेटा? कुछु नहीं, वो लानहूँ तो देखबे। अच्छा, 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 अच्छा। हाँ बेटा, ठीक हे, आबे, हाँ। अउ सुन ना बेटा, हेलो, हेलो। का हो गे? बेटा हे ना, काली आहूँ किहिस हे मोर त। ए भैरा, ए भैरा, हैं? चला मोर सन बुता करा लाग बेसी। मोर सोना बेटा, मोर राजा बेटा, मोर लइका अवइया हवे आज त। लइका? काकर लइका? हाँ, लइका, मोर लइका अवइया हे गा। आज आने वाला है? हाँ, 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 हाँ। हे भगवान, लइका आज आथे, तुम अभी बता दे। तो आज लइका आथे तो आज बताहूँ तो कब बताहूँ मैं? पक्का आ जाही? हाँ, पक्का ही आज लइका मोर, पक्का। भैया बताइस कि नहीं बताइस ते हा? हाँ गा, बता डारे हँव लइका आथे कि कितना। हे भगवान, इसने समय मोला बतात हे। भैया ला तो भौजी के साथ में रहना चाहिए इसने समय में। ये आदमी ना बिल्कुल साथ में रहता भैया। रुक भौजी, फोन लगा के मैं। एक काम ला पहली करना जरूरी रहेगा। 102। हेलो, महतारी एक्सप्रेस। खालेपारा में, खालेपारा में हमर घर आ जाओ, आज लइका आने वाला है हमर घर। हाँ, हाँ, हाँ। मइके में रहो या ससुराल में, जचकी के रक्षण अस्पताल में। माँ, मैं आ गेंव। हे हमर राजा बेटा, अउ तोरो सरप्राइज घलो लाने हँव। हाँ बेटा, हाँ, हाँ, हाँ। आ जा। हेलो माँ जी, हाय, नमस्ते। हे भगवान, मैं लुट गया, मैं बर्बाद हो गया, तो कैसे कर डारे बेटा? ओतका दिन ले गाँव जा रहे चलते हमन इसने ठग-ठुगा के तो ब्याह कर डारे। हे भगवान, मैं लुट गया, मैं का मुँह देखाहूँ समाज ला, गाँव घर वाला। हमन दू जटिक बकी के, बस धरम ला करे, जखन करम करे, तो धरम ला कर दे, वो कहा दे, तो लोग कहते, ब्याह कर डारे, मैं कैसे करूँगा? अरे चुप रह ना, वो अब तो सब इसने करथे, आज के जमाना इसने हो गए। वो नहीं करता, वो कहा रहता, दिमाग खराब करके। चुप जाओ रहो, हमारे साथ रही हो। मैं सामान लेकर आता हूँ। कहाँ वो चिल्लात का बसते हो? हेलो ससुर जी, नमस्ते, हाय। ए, नोनी कोन हे? का हो गे करत हे? देखो, टूरा ब्याह करके लान डारे होती ले। पोरवा का था के कैसे कैसे करत हो, तो ओकरे में मन कमा खा बजाओ कि कहा था, तो बेचारा और टूरी ला दूरा के लान डारे। ता मोटर मोटर देखो तो माला लगू पहिने रहिस हे, ओला वो एकदम से माला लाने जाए। का हो गे भौजी, अब्बड़ चिल्लम चोट करत हो तुमन हा? हाय। ये देख ना भैया, ये ब्याह कर कुरा के लान डारे घर में, कैसे करोगे वो? शादी? तो रोना हो गया। कोन एला लाने हे? तोरा के ना हिम्मत, भौजी कहा रे, दूसरा ये शादी कर लिया। भौजी धोखा देता। और का मारा था, चुप, चुप, भौजी, चुप, चुप, मत, हाँ। दिमाग कर। मैं नहीं हूँ। Oh my God, क्या कर रहे हो आप लोग? झगड़े मत करो। मैं बड़ा, बड़ा जवान, जवान लड़का हाथ आते ना, मुझ पर नहीं तो जवान से रहता। वो हनी हाथ कैसे कर सकते हैं, हनी पर? ते चुप, चुप ना, भौजी दिमाग खराब मत कर, मत है। अरे यार, देखा तैसे, तैसे कर। ये उम्र में नहीं बोलता, जवानी चाहे। दिमाग खराब। पता है भौजी साहब का होने वाला है, का खुशखबरी देने वाला है, चला देते हैं। एक लड़का ना। कोते, कोते लइका होही। ये हा बिहाव करके लाने, तेला कहा तुम्हें हा। एला का मार डारे ते रोगहा का? ये करे मोला मारा, दिमाग खराब आंता था साले, सब भैरा समझा था। अच्छा ना छोड़ो कदी। ये शादी के प्लान है? तो बहुत बढ़िया बात है, खुशी की बात है। ये दे, बहुत घर के घलो आ गे, अउ तोर दाई के लइका घलो आने वाला है ना वो? Oh my God, pregnant! कैसे गोठाथस गा? हाँ वो। हाँ माँ, तेहा तो कहे सवाल मोर लइका वही है, मैं तो एक दो लोग घलो फोन कर दूँ, आ तो ये महतारी एक्सप्रेस है। ए निपोरवा का करके ये लइका ला आथे घर में आथे ला कहो, अंते के तंते समझथस भैरा का करके, निपोरवा का करके। ते तो लइका होवा देबे, 108 ला कॉल करे हँव कथँव, तुम 102 ला करे हँव कथँव, वापस भेज ओला। मैं छापड़ छापड़ लगाथँव, ते समझत रह साला। चल बेटी, ते एती आवो, एती आवो। ए, भैरा काका है ना? हाँ, चलिए। अब जो हो गए, हो गए वो। मर गे का वो भौजी? चुप कर! हैं? चुप कर, कहा रहा था? कोन हमार हित है? सही मर गे? हे भगवान, ते टेंशन मत ले बेटा, तोर दूसरा डौकी लाबो, माँ। चुप कर, नहीं परवा दे, जब हाथ रहा। अरे कका, लेट से सो के उठथे, 10-11 बजे उठथे, शहर के माने थोड़ा लेट से उठथे। अरे लेट से सो के उठथे, हमारे वाले नहीं है। Hello, good morning everyone. Have a nice day. काय कथे रे? अरे कका, सब कोई शहर में इसने गुड मॉर्निंग बोलथे, उठथे तब, समझे? Hi, good morning baby. Good morning baby. ये तक तो वो, ये तो सास ससुर के रात में तो चुम्मा चाटी करत हे, हे भगवान, मैं मर जाऊँ, तो इसने मैं नहीं देख सकूँ भाई, हे भगवान। अरे यार, कका, तो चुपचाप रहना, दिमाग खराब करत हस। शहर में ना सबको सुबह सुबह उठथे ना गुड मॉर्निंग कथे, और जो कपल रहथे ना, जो प्यार करथे, मन सुबह सुबह किस भी देथे। एकदम नॉर्मल सी बात है शहर में, सब तो, सब कोई बोल सकथे गुड मॉर्निंग, मैं कहूँ तो मैं बोलूँ गुड मॉर्निंग। अभी तो अच्छा, आगे सीखना तो पड़ही ना, तो बोलबे गुड मॉर्निंग करके। का बोलूँ? Good morning. हाँ, महूँ बोल के देखो बेटा। हाँ चल बोल, गुड मॉर्निंग बोल। इले बोलो। हाँ हाँ, यही ला बोल दे। हाँ हाँ हाँ। Good morning. अरे यार, चुम्मा चाटना नहीं है। ये निपोर के शहर वाले मन का का आनी बानी के खात रहिथे, कतवा हाथे सानथे अंते तंते। मोला तो लगथे कुछ स्वादिष्ट ही होही असन लागत हे। मुँह टेस्ट करके देखना चाहिए, लेकिन कैसे करो कथों? अरे जात हे, एक काम कर तो टेस्ट करके देखना चाहिए। चल साले ला। भौजी, ये शहर के मन हवे, पर्री हवे, का का चुपरत रथे। लोग खाबे तो मर मुर थोरे जाबे। का जाना दादा, जनो जात ला तो लगात रथे निपोरवी मन ह। खाए ले का मरथे तुन के। काय बात हे भैरा, कहीं खुसर गे का रे? हैं? घर में एक झन बहू हवे। चल भैरा, देख के आबे रे। का खुसर गे? बोल, देख के आबे, कहीं खुसरे धुन कैसे तो जाओ ती। हाँ, जात हूँ। और कौन है? रे। और के मन है? रे। का खुसरे रे? हाँ। का हो गे भैरा, का खुसर गे का? परेतिन खुसर गे, से बहू बेटी हवे, परेतिन खुसर गे घर में। हैं? परेतिन? ए बाबा। मार दे, अब मुड़ी फोड़ दो। मुड़ी फोड़ दो पूरा। हाँ। मोला का बताबे तुमन? घर के बहू ला मार दे रहा, घर।